मितान? Oh, my darling कोची, my dear कोचिया, आजकल नहीं दिखता, कदिहाँ रहता है, अब्बड़ दिन में दिखा। मैं तुमको नंगटे खोज रहा था। सारे बलहा बइला, मोर ददा ल चपक के मार डारबे। अरे छोड़ ओला, पलोखिया। अरे मोला चपकत नहीं रिहिस रे, भेंट लागत रहेन। कोची, ये मरखंडा गोल्लर कौन है? अरे ये मोर गलती के फल आय मितान, मोर बेटा भोंदू। Oh, I see, एकदम वेरी गुड लइका है। कोची, तुम्हारा सन बहुत अच्छा है। देख दादा, समझा दे एला, मोला सन पटवा कहाथे अउ। अरे वइसन नो हे रे बेटा, हाँ? मोर नाम कोचिया हे, हाँ? तेला कोची कथे। मोर मितान के नाम समारू हे, तेला सेम कथे, वइसने तोला सन कहाथे गा। कोची, हम तुम्हारे लइका को बांस बनाएगा। हाँ, मोला बांस बना के छानी में कांड़ लगा लेबे। नो, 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 बांस यानी दरोगा बनाएगा। कोची, हम तुम्हारे लइका को जरूर काम दिलाएगा। हम तुमको नौकरी के लायक बनाएगा। ओके, चलो हमारे साथ। मितान, भिलाई तेती हे फेर। ओ, क्या है कोची, हम रिटायर होके कालीच आया है, इधरीच आया है, इसी वास्ते हम तुमको बता नहीं पाया। ओके। आओ मितान, आओ, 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 आओ। हाँ? कस मितान? एला खजरी हो गे का, मोर जी खजवावत हे? ददा, एला भूत परेत धर ले हे का गा? नो, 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 नो खजरी, नो भूत परेत, नो चांस। ये है वेस्टर्न डांस। अच्छा है, अच्छा है। ओ लइका, तुम पहली बार देख रहा है ना? जाओ, जाकर अच्छे से मिल लो, जाओ। ए जी, एती आ तो। आय, कइसे गुज गुज लागथे का तो? दूर हट। पापा, कतिक बेर आया? अभीच्चे आया बेटा, अभीच्चे आया। आय, ये ह एकर छोकरी ए का रे? तभे त कहांव कइसे गुज गुज लागथे कहिके, इही भेलई ए का गा? चुप। कलजुग खड़ा गे दादा। कोची, ये हमारा डॉटर है, टोमी। माने मितान, ते नोनी के नाम ला टोमी ले टोमी कर डरे। ओके, ओके। करन दे ना गा, तोला नाव का मतलब हे? हेलो। अरे चुप खड़े रह ना बे, ते का हालत हस। टोमी, आज से भोंदू तुम्हारे हवाले है, इसको तुम बना लेना। What? ओ, नौकरी के लायक। भोंदू, उसके बदले तुम टोमी को गांव दिखा देना। पहली बार गांव आया है ना। Thank you. Okay, okay. चल मितान, लइका मन ला खेलन खान दे, महूं तोर संगी संगवारी मन से मिलवा देथों। ओके, बहुत अच्छा, बहुत अच्छा, माय डियर कोची। ओ कोची, ते कते दहन हस यार? कैसा मनखे है, दरवाजा को भंग भंग ले खोल दिया है। ओके, या, या, एक्सीलेंट। हम मितान के घर पहली बार आया, ना कभी बुलाया, ना कभी बताया। घर में सुंदर सा स्टैचू बनाया। Okay, very good, very simple. अच्छा है, अच्छा है, एकदम जियत जागत माई लोगन लगता है। ओके, हम भी ऐसे ही मूर्ति बनवाएगा अपने घर में, एकदम जियत जागत। ओके। रोगहा भड़वा, तोर मुंह में कीरा परे, तोर घर में बहू बेटी नहीं हे का? अरे हमको बचाओ दादा। ले रोगहा, ले। ओह नो, ओह नो, नो। अरे राहत तो ले। ले, रोगहा मोला टमरत रहिसे। धोखा हो गया मितान, मूर्ति के भोरहा में टमर पड़ा यार। अरे मितान ए रे गल्लारा, शहर के भोरहा हो गे। ले ते जा भीतरी जा, मितान पहली बार घर आहे, जा चाह ल बनाबे। बड़ा आहे। अरे तहूं बिन सरहल धमक देस यार मितान, रात के ज्यादा चढ़ गे रिहिस का ते में? अरे ओकरेच गुनतारा में तो आया है माय डियर कोची। भट्टी में दारू पीने से बड़ फबित्ता हुआ, हमारे थोथना में कुकुर मूत दिया। उधर माई लोगन लोग मारपीट करके दारू भट्टी बंद करवा दिया। ओ माय डियर फ्रेंड, अब हम जाएं तो जाएं किधर? इधर। कोची, तुम कुछ ऐसा आइडिया बताओ जेकर से हम दारू पी सकों और किसी को भी पता मत चले। अरे, घर में पी ना जी। घर में? हाँ। ओ नो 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 माय डियर कोची, घर में तुम्हारा लइका और माय डॉटर है। हमारा डॉटर को पता चल गया तो एक कनी में फुस ले रिसा जाएगा। त एक काम कर। हाँ। वाह। ओके, ओके। या, या। ओ my dear friend. Video world Raipur channel को सब्सक्राइब करिए, भूलिएगा नहीं। वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए।